समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं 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 रविपुत्रं यमाग्रजं
छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्।
ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् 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 ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं
छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्।
ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् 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 ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं
छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ
ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् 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 ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं
छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ
ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् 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 ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं
छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं
तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं
तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामारतण्डसम्भूतं तं नमामि शनश्चरम्।